नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं आए हूँ विनोद वर्मा भाई के शादी में और मोर सामने में आप मन ला दिखाई देत होही हमर छत्तीसगढ़ के जाने माने बहुत फेमस यूट्यूबर हे। और आज इखर बारात आहन हमन ह, आज भांवर होही। तो कौन गांव में आहन और कैसे अभी लगत हे, एला हमन जाने के प्रयास करबो। भाई के शादी होत हे ते एमन ला भी कते खुशी हे, का चलत हे दिमाग में, ओला जाने के हमन प्रयास करबो। अउ एखर जो शादी होत हे, लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे, एला भी हमन ह पूछबो। तो बिल्कुल आप मन बने रहो। भाई खुशी के ठिकाना नहीं है, देख सकत हो कतना खुश है, अब्बड़ खुश है। तो फिर बातचीत करथन अब ज्यादा देर न करते हुए। बारात आ चुके हैं हमन ह ये गांव में। सबले पहले तो बहुत बहुत बधाई है विनोद भाई शादी के। बहुत बहुत धन्यवाद भैया, जो आप मन हमर शादी में आओ और कवरेज करत हो हमर शादी के जो है, जी जी, माहौल ला जो माहौल ला एंजॉय करत हो आप मन ह और कवर करत हो, एकर लिए तहे दिल से धन्यवाद। सबसे पहले मैं बतात हूँ संगवारी हो, थोड़ा सा धन्यवाद में तो सबले पहले दूहूँ मैं ह, काबर कि आप हमला न्योता दे हो, शादी में आप बुलाए हो, तेखर लिए तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। ओकर लिए तो अउ मैं आप मन इतना बड़े अपन चैनल में, प्लेटफॉर्म में हमला मौका देत हो, शायद फर्स्ट टाइम ऐसे इंटरव्यू है। वैसे पहचान बहुत दिन के हरे। भैया जी ला बोला तो भैया सबके इंटरव्यू लेता तो यार अपन के भी समय आए में एक समय आही कि भैया जी, भैया जी के शादी में पिछले टाइम मैं गे रहूँ, भैया जी अभी आइसे, तो मोला बहुत, बहुत नहीं, बहुत ज्यादा खुशी होइस हे। और एक बार अउ पुनः तहे दिल से धन्यवाद। और हाँ संगवारी हो, मैं बतात हूँ, आप मन मतलब कमेंट करहू कि भैया एकन गाड़ी से उतर के तो बने से वीडियो बना ले करके, तो थोड़ा से परमिशन नहीं है, मतलब गाड़ी से अभी दूल्हा का है, अभी गाड़ी से उतर नहीं सके अभी। मतलब कमेंट करही तेकर ले पहले मैं बता देता हूँ भैया। हाँ, ठीक है। बाकी खुशी के तो ठिकाना नहीं है भाई, एकदम खुश लगत हो। पूरा शादी के हमन वीडियो देखत हन, जो भी रस्म होत हे, बहुत खुश लगत हो। अभी दिमाग में का चलत हे, एला सबले पहले बताओ आप मन। अभी दिमाग में चलत हे, इतना झन पब्लिक मोला देखत हे तो थोड़ा सा अलग टाइप की फील आत हे। और साथ साथ में जो है ये टाइम, मतलब अभी फिलहाल सिचुएशन में जे हिसाब से देखे हूँ, ते हिसाब से सोशल मीडिया में, चाहे वो इंस्टाग्राम रहा है, चाहे फेसबुक रहा है, चाहे यूट्यूब रहा है, चारों तरफ वीडियो मन बहुत ज्यादा वायरल होत हे। वो चाहे वो ककरो भी चैनल के माध्यम से रहा है, चाहे मोर चैनल के माध्यम से रहा है, चाहे वो अदर्स क्रिएटर मन के माध्यम से रहा है, तो बहुत ज्यादा प्यार, मया, दुलार मिलत हे, आप मन के आशीर्वाद मिलत हे, आप मन के कमेंट ऐसे ऐसे भर भर के आत हे कि भैया आप दोनों की जोड़ी सलामत रहे, शादी के बहुत बहुत शुभकामनाएं। और ओकर लिए अउ ऑडियंस ला एक बार तहे दिल से धन्यवाद बोलना चाहत हूँ। जी जी। विनोद भाई, अभी आहन ये गांव कौन सा हरे और कौन सा जिला में पड़थे आपके ससुराल? ये हा मुड़िया मोहारा संगवारी हो, मोहारा तो होही, लेकिन ये मुड़िया के पास जो मोहारा गांव है ना, वही हरे मोहारा, और ये जो है राजनांदगांव जिला में आथे। जी विनोद भाई, मैं ये पूछना चाहूँ, जब आप यूट्यूबर नहीं रहे हो, जब दिमाग में ख्याल आए बिहाव के, तो कैसन टाइप के सोचत रहे हो आप मन, कैसे बिहाव होही, आप कैसे टाइप के सोचत रहे हो? अभी जो होवत हे और जो आप मन के अभी छत्तीसगढ़ में आप मन के पहचान है, तो आप मन का सोचत रहे हो पहले और अभी कैसे लगत हे आप मन ला, अतना मतलब आप मन के जो पहचान बढ़े हे? सबसे पहले तो मैं बतात हूँ संगवारी हो, मतलब यूट्यूब नहीं रहिस हे तो ओकर ले पहले मैं कुछ अलग काम करत रहूँ, बट वो टाइम ये नहीं सोचे रहूँ कि यूट्यूब में ज्वाइन हूँ ऐसे करके, मतलब यूट्यूब वीडियोस वगैरह बनाहूँ ऐसे करके। बट एक समय जब यूट्यूब में आय ल पड़िस, लेकिन वो टाइम भी नहीं सोचे रहूँ कि इतना ज़्यादा पॉपुलैरिटी मिलही, इतना ज़्यादा लोगन मन जानही, तो बहुत ज़्यादा आशीर्वाद, मया दुलार मिलत हे। और एक बात अउ बतात हूँ संगवारी हो, मतलब जब यूट्यूबर नहीं रहूँ, ओकर पहली शादी के जब ख्याल आए, तो माइंड में हमेशा एक बात याद रहे कि जब तक मैं अपन खुद के पैसा में शादी करे के लायक नहीं हो जाऊँ, तब तक मैं शादी नहीं करूँ, ऐसे करके। वो आज दिन वो आ गए हे और मैं अपन खुशी खुशी शादी करत हूँ। जी। हाँ। विनोद भाई, कई झन मन के एकदम मतलब अभी दिल टूटे होही, काबर कि शादी में नहीं आ पाए होही आप मन के, लेकिन आपके शादी में आए बर हर यूट्यूबर, हर मतलब जो आप मन ला देखत हे, ओखर मन के शौक होही कि ये भैया के शादी में जातेन ऐसे करके। तो ओ मन ला का कहना चाहो, जो मन आप मन के शादी में नहीं आ पाइस होही, नेवता नहीं दे पाए हो, ओ मन ला? ओमन ला तो जैसे कतनो झन मन ला नेवता देवाए हे, बट ओमन कुछ कारणवश नहीं आ पाइस हे, और कतनो झन मन ला जो है नेवता नहीं देवाए हे, काबर कि मतलब कांटेक्ट ना हो पाए के कारण। और जितना झन भी भाई बहनी मन आए हे, मतलब, और जो है सोशल मीडिया में ही देखत हे हर क्रिएटर, हर व्यूअर्स, ओमन ला पुनः दिल से धन्यवाद। और इतना झन कवरेज करे बर आए हे, कम से कम ना 15 से 20 यूट्यूबर होही। क्या बात है। हाँ, मैं तो सोचत रहूँ यार, वो वाला माइक ला लातेस कहिके, हैंडल वाला माइक ला। मैं खाली आ गया। अउ चलही। मतलब सोचे नहीं रहे कैसन टाइप का माहौल रही ऐसे। ऐसन टाइप के सोचे नहीं रहे हों जी, लेकिन लाना रही ना, थोड़ा सा अलग टाइप की फील आ जाती। मतलब शादी के बाद करबो। मीडिया वाला क्या विनोद के शादी में आया ऐसे। शादी के बाद। बिल्कुल सर, बिल्कुल, बिल्कुल। हाँ। बहुत झन दर्शक मन जानना चाहत हे कि आप मन के शादी लव मैरिज है कि अरेंज मैरिज? वो तो आगे आगे की वीडियो में जो है पता चलही संगवारी हो। हमर चैनल में नहीं बताओ भैया। अरे भैया, अरे काबर नहीं बताबो नहीं यार, आप मन ला तो सब पता है। और ऑडियंस, हाँ, वैसे तो मैं पूरे ए टू जेड व्लॉग बनाते आत हूँ, जे हिसाब से एदे दिन लड़की मंगे बर गे हूँ करके, आप मन ला तो खुद पता चल गया। हाँ, है नी? जी, जी। डेली डेली व्लॉग आत हे त कतनो झन मन गेस कर डरिस, कतनो झन, कैसनो भी होए, चाहे लव मैरिज रहे, चाहे अरेंज मैरिज रहे, मतलब शादी तो होत हे विनोद भैया के, ऐसे की, है नी? जी, जी। हाँ। और कुछ? और बस ऐसे ही मया दुलार बनाए रहू संगवारी हो सोशल मीडिया में। और मतलब भाभी के चैनल में लगभग 4.5 लाख सब्सक्राइबर होने वाला है, और एकर से ज्यादा खुशी के का बात, अउ का बात होही। और यहाँ सोनिया के चैनल में 1 लाख सब्सक्राइबर भी होने वाला है, और शायद ये महीना में कंप्लीट हो जाए, ऐसे लगत हे। कम से कम 71,000 सब्सक्राइबर है, और अगर हो जाही तो हमारे लिए एक, काय बोलथे, एक आप मन जो है हमला एक गिफ्ट के रूप में 1 लाख सब्सक्राइबर करके देत हो, ऐसे टाइप के रही। और बहुत बहुत धन्यवाद जितना भी व्यूअर्स देखत हो। जी, बहुत बहुत धन्यवाद विनोद भाई, आप मन ला भी। और एक बार पुनः बधाई। त्रुटि होगी तो ओकर लिए क्षमा। जी, ठीक भाई। तो एकर साथ वीडियो ला आखिरी करथन, देखत रहो हमर मोर मितान चैनल।